छत्तीसगढ़ में मैच होवत हे इंडिया वर्सेस न्यूजीलैंड के, और आज 21 जनवरी है। मैं अभी खड़े हूँ रायपुर में, और ये शहीद वीर नारायण सिंह इंटरनेशनल क्रिकेट स्टेडियम के आसपास के माहौल है। क्रिकेट प्रेमी मन ला देख सकत हो, कैसन टाइप के ड्रेसअप में है, पगड़ी वगड़ी लगा है और बढ़िया एक ड्रेसअप में आए हैं भाई मन ह। कहाँ ला है, का कुछ कहना है, जाने के प्रयास करबो। अलग ही एक माहौल नजर आत है जी। अपन नाम बताओ, कहाँ ला हवा? मेरा नाम है शेख आसिफ। हम लोग राजनांदगांव छत्तीसगढ़ से आए हैं और हमन मन मैच देखे बर आए हैं यहाँ पर इंडिया ला जिताए बर। और हमन ला इतना यकीन है कि आज सेंचुरी मार के ही रही विराट कोहली है और इंडिया हमेशा जीतही और आगे बढ़ही। अच्छा, पूरा विश्वास है? पूरा विश्वास है। हम सपोर्ट करे बर एकरे कारण आए हैं हम छत्तीसगढ़िया मन। और छोटे से बच्चा घलोक हमला दिखाई देत हे। का नाम है भाई, कहाँ ला हस तें? मेरा आरव नाहटा, राजनांदगांव छत्तीसगढ़ से आया हूँ। कैसे लग रहा है ये जो माहौल देख रहे हो छत्तीसगढ़ में? अच्छा। अच्छा, कौन सा खिलाड़ी आपका एकदम फेवरेट है? विराट कोहली। अच्छा, विराट कोहली को आज देखोगे शतक लगाते? हाँ। चलिए, बढ़िया है। भैया, आप लोगों के मन में ये कैसा आया कि एक ड्रेसअप में जाना चाहिए, पगड़ी वगड़ी लगाना चाहिए? ये क्या है, हम लोग सब टीम है, एक ही हमारी संजू मोबाइल के नाम से एक टीम है, हम उसमें आए हैं और हम लोग इंडिया को सपोर्ट कर रहे हैं। हम लोग, इंडिया जीतेगा, विराट कोहली आज मारेगा डबल सेंचुरी। आज इंडिया देखेगा विराट का तेवर, क्योंकि आए हैं अनुष्का के देवर। अरे, क्या बात है, ओ, अनुष्का के देवर। कुछ बोलना चाहो भैया? ये हमारा छत्तीसगढ़ का वेशभूषा है, पगड़ी। और हमन सब छत्तीसगढ़ का, हमन रायपुर हमर राजधानी हरे, तो हमन इंडिया ले जिताए बर हमन हा वो छत्तीसगढ़ के पोशाक में आहन। चलो, चलो, बढ़िया हो भैया, मैं से कुछ बात करता नहीं, आप पोंगरी उंगरी धरे भैया, बजा तो ले, बजा भैया एक बार। India, India, India. क्या बात है, इंडिया के पूरा जी। इंडिया, विराट कोहली। विराट कोहली, हाँ, एकदम। हार्दिक पांड्या, विराट कोहली। चलो, आज सिक्स चौका बौछार देखे ल मिलही, मतलब पूरा स्टेडियम में। हार्दिक पांड्या पूरा मारही आज। ऐसे का? हाँ। तो आप मन का करहू? आज हमन पार्टी मनाबो। पार्टी मनाओ? हाँ। अरे क्या बात है, पार्टी मनाना का। चलो, देख ही सकत हो माहौल ला, आप मन ला दिखा। जी, जी, आप मन देखो। देखता हूँ बड़े भैया। अरे, देख सकते हो, ये भैया जो है। बड़े भैया, आपके बहुत बड़े फैन हूँ मैं। अरे। आपके बहुत सारा वीडियो देखता हूँ मैं। भाई के वीडियो सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो। जय हिंद, जय भारत। आप मन कहाँ ला हो, अपन परिचय बताओ ना। मैं कुम्हारी से हूँ बड़े भैया। का नाम है? मोर रवि कुमार साहू। अच्छा, आज के मैच ला लेके का कहू आप मन? पहली बार होत हमर छत्तीसगढ़ में। भाई, अंतर्राष्ट्रीय मैच पहली बार होत हे, ओडीआई मैच। और हमन तो बहुत दिन से मैच देखत आवत हन इहाँ। रणजी मैच देखे हन, रोड सेफ्टी टूर्नामेंट देखे हन, बहुत सारा मैच देखे हन, लेकिन पहली बार हमला हमर छत्तीसगढ़ में पहली बार हमर भूपेश सरकार के बहुत बहुत धन्यवाद भूपेश सरकार ला, जो हिसाब से अब यहाँ छत्तीसगढ़ में ओडीआई मैच करवात हे, ओकर लिए हम आभारी रहिबो। और आने वाले हर साल ऐसने वर्ल्ड कप के भी मैच आने वाला है, तो हमारे छत्तीसगढ़ में होना चाहिए। कौन सा क्रिकेटर आप मन के एकदम प्रिय है? मैं रोहित शर्मा के फैन हरों भैया। ऐसे? रोहित शर्मा, विराट कोहली। तो आज शतक लगा सकत हे? बिल्कुल, बिल्कुल, विराट भैया शतक मारही आज, एकदम 100%। चलो ठीक, बहुत बहुत धन्यवाद। पानी पिलाहू का भैया, मुँह सुखात भैया हमर। पी लेन गा? पी ले, पी ले भैया, बिल्कुल। पानी पियात भैया, काबर के आज दिन भर के हमन कवरेज करत हन भाई, बोलत बोलत मुँह सुखा गे। आप मन मोर मितान चैनल देखत रहो, मैं पानी पी लेत हूँ, ठीक है? ठीक, ठीक।